पांच नरियर ला, अगरबत्ती ला, हूम ला, दूबी ला। ए बाई, ओती बर बइठ ना, मोर तीर में बइठ गे हस, वो महाराज मन ला कलंक करवा देबे का? वो महाराज का गोठियात फुसुर फुसुर। अई काय हो गे ता का भाई? अरे यहू बाई हे। अरे मैं बाल ब्रह्मचारी हूँ माता, माते उधर बैठो थोड़ा। मैं सोशल डिस्टेंसिंग के पालन करना, 2 गज की दूरी, मास्क है जरूरी। उधर हरा, जाने मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल मत जाना रे स्वाहा। ओम जयंती मंगला काली भद्र काली कपाल दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा सुधा नमोस्तुते। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। चार ठीक फूल निकाल बेटा। हाँ। ओम मनोजवान मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वानर मुख्यं श्री रामदूतं शरणं प्रपद्ये। अतीत बल धाम भीम शैल भजं धनुजवान विषाणं ज्ञानिनां गगण्यं सकल गुणिधानं वानराधीशं रघुपति भक्त महाजन अविनाशी रघुवर सब जगत भुज विचार महावीर जन्म। अरे बेटा, ध्यान करत हव, तुंहर घर म बड़ा संकट वाले भूत परेत बइठे हे वा। सब ल मैं निवारण कर दूं, सब। ए गांव म जतका झन के घर में सबके घर ल बांध दूं। अउ वही बंधाही देखबे, सुनत रहा। हाँ, चार नरियर निकाल। ओम ह्रीं नमो भगवते विचित्र महते बले कालानल प्रभो वज्रदेह गणेश भूत प्रकट विद्यते दानव राक्षस गरा बंधना, भूत गरा बंधना, प्रेत गरा, सामने डाकनी काकनी गरा बंधना, बम गरा बंधना, बम राक्षस गरा बंधना, चोर गरा बंधना, मारी गरा बंधना, ई काकना प्रेस पैसे स्पुर स्पुर पशु शत्रु बंधन, आत्म सर्व राज मुख बंधन, नारी मुख बंधन, सभा मुख बंधन, शत्रु बंधन, सर्व मुख बंधन, लंका प्रसाद मुखम शत्रु मार दे मार चूर चूर खे खे सिरम जय मम सिद्ध ओम राम ह्रीं ह्रीं फट स्वाहा। ए दादा, इहाँ तो अखान। बचा ले महाराज दादा। बेटा, बनेच पूजा पाठ करवा लगही तोला। चल, उत्तर दिशा कुती जा, एक ठी फूल चघा के आबे। चारों दिशा में चघाबे, ठीक? चारों दिशा ल बांधत हवे, एकर घर में बड़ा प्रेत मसान के सब बास हे। घर ला बढ़िया से बनाए लगही। हाँ, अउ महाराजो मन ला बता देत हंव भैया, कोखरो घर जात हव ना, रुक जा, शांत रही, शांत रही। अभी बीच बात में पूजा पाठ में बाधा विघ्न नहीं करना हे। काबर जानथस? मैं हकीकत बात बतात हंव, महाराज मन पैसा कमाए बर जल्दी जल्दी शॉर्टकट में निपटा देथे। महाराज मन ला पकड़ ले करा। अब मैं काबर जानथस? अब मैं ह नहीं जाना। महाराज मन ला के, महाराज विधि विधान से पूजा कर। एक तो घर ला कोनो काल के बनाए हन। अब महाराज मन ला पैसा कमाना रहिथे, जल्दी जल्दी कर देथे। मैं हकीकत बात बतात हंव भाई, काबर मैं घर में मैं पूजा पाठ करवाया, थोड़ा बहुत जानथंव भगवान के दया से। महाराज ला बुलाए रहे, शॉर्टकट निपटा दिस, मैं कहेंव, 10 दिक्पाल नहीं हे, 10 दिक्पाल नहीं हे, ब्रह्मा विष्णु महेश नहीं हे। मैं कहेंव, महाराज, अब महाराज के सामने हमन कैसे करबो? कतको जानत हन तहले, है ना? सही बात है नहीं? अरे, मैं मंत्र पढ़हूं ना अभी त सुनत रहिबे। ओम तोर फूल ले फूल लगा लक्ष्मण देना वो स्वाहा। है ना? अभी मंत्र पढ़हूं, अभी धीरे लगाए बांधे रहा, अभी मंत्र पढ़न दे भाई। चारों दिशा में हो गए? ले चल ठीक, अभी चारों दिशा में बांधन दे। ओम पूर्व का अभिमुखाय पंचमुखन में दे टम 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 सका साधु। ओम पश्चिम मुखाय गरुड़नाय पंचमुखन बम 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 सकल वेद राजवा। ओम उत्तर मुखाय पंचमुखन वारा रोकन। दक्षिण मुखाय पंचमुखन कारवद जाय। ओम राम भीम सकल भूत प्रेत दम नाय स्वाहा। हाँ बेटा, बैरी मन के अभी जमाना हे, अभी मुधरहा होवत हे। भूत परेत मन ऊपर ले, भूत परेत मन केती बर ले वास करथे, ऊपर ले। त चारों दिशा ल अभी बांधे हंव, अभी ऊपर ह बंधा हे, ऊपर बर तोला सोन के सिक्का चाही। हाँ, ये दे पहिने हे, तेखर गहना दे दे। ललचाहा हे का महाराज हे? अरे ललचाहा नहीं, जेन लगथे तेन ल बतावत हंव। सुन तको डरिस गा। चल, एक ठीक कुछु चघा दे मैं। अच्छा, उती ल बांध दे। ओम उधर मुखा पंचमुख मद असुर सुना, ओम रुद्रात्मक हुम फट स्वाहा। हाँ, चारों दिशा बना जा, जय भगवान। मोर बांधे, मोर गुरु बांधे, ये गांव के जम्मो दाई ददा भाई बहिनी मन के जम्मो के सहायता से बंधा जा। अउ सबके मुंह में दूध भात खीर रोटी सब होवय। ये गांव में मंगल आनंद कुशल होवय। हर साल हमर मन के नाचा होवय, अउ चार ठीक अउ होवय। साल में हमन चार बार इहां कार्यक्रम देल आवन, अइसे मंत्र पढ़न, जय बजरंग बली, जय महाराज। ये जम्मो दाई दीदी सब्बो झन के मैं पांव परत हवं, अउ सब्बो झन ह मोर होही सहाय। बोल बजरंग बली महाराज की जय। जय बोला ना यार। जय जय महाराज। हाँ, अब मैं मंत्र पढ़त हूँ, 51 रुपया चघाना ये मा, ठीक? अरे, शांत रही ना। गोरी, स्वाहा कहना है, ठीक? गोरी के अउ गोरी गोरी गा। स्वाहा। स्वाहा। अउ तोर फूले फूले गाल ला चुमन देबे का? कैसे करथन महाराज? कैसे करथन महाराज? मंतर पढ़त हँव रे बच्चा, मंतर पढ़त हँव। दे दे ना टूरी, देखन दे ना वो, चूम लेतेंव चेहरा पोटाल के स्वाहा। स्वाहा। का? गजब दिन भइगे वो, मोर रानी। देखे भैया। गजब दिन भइगे स्वाहा। स्वाहा। मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा तोर स्वाहा। स्वाहा। का पढ़? अउ टना टन टूरी, तोर बाल खुला खुला। अरे रुक, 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 रुक। महाराज ला तो फंसाई रहे रे। अरे तैं दीवाना, ए, तैं एती आ, एती आ, बइठ मेर। तैं मंतर पढ़त हस कि मोर मोबाइल देख के तैं गाना गात हस? ये है कलयुग के साक्षात मंत्र बेटा, तैं नहीं जानस, बइठ। कलयुग के साक्षात मंत्र। रोज भाई मंतर पढ़बे त पढ़ महाराज, मैं नहीं कराहूँ पूजा उजा ला। अरे बेटा। मोबाइल लाइन मारत हस जी। अरे हरिओम, हरिओम, हरिओम। बाल ब्रह्मचारी भैया, अइसे काम नहीं करव, गलत काम नहीं करव। हाँ, अभी चुपचाप होते का रे। हाँ, पूजा करत हँव, चल। फिर बता देते महाराज ला। दूध दही घी निकाल। चलो, 10 दिन के बाद ला करन देखा ना। चल, ओम, अपन अपन ऊपर जल छीन ला। ओम अपवित्रो पवित्रो वा सर्वास्तं गत्वा स्मृतं पुंडरीकाक्षं सर्वेन्द्रः शुचिः। हाँ, विष्णु के ध्यान कर लो बेटा। हाँ, जलेर्विष्णु, स्थलेर्विष्णु, विष्णुर्विष्णु पर्वतेषु सर्वं विष्णुमयं जगत् धुरंधरः। अरे, टूरी फटाका वो, हमर गाँव गंवई मा, मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। ओम शांति, शांति, शांति। तार गा, अइसने कोनो मंतर पढ़थे? ये ह मंतर ए बेटी, तैं कुछु नहीं जानस। एक बार चावल पान फूल धर लवा अउ फिर। ददा पुरखा म नहीं सुने ते बाप पुरखा म एखर मंतर ल सुनत हे। अभी मोर पुरखा म अपन डउका के पुरता म सुन ले भैया, अब नहीं तो वो बबा के पुरखा म सुन ले। हाँ, वो दे अपन अपन ले उमन सब झन सुनाए बर काफी हवय, है ना? चल एक बार अउ फेर पान फूल दूबी सिक्का उक्का चघावा भैया। ए पंडित ह लूट डरही त अइसे लागथे वो। दान दक्षिणा भूरसी जरूरी हे ना जजमानी। चल ध्यान करा भाई। थोक में सबे लूट डरही हमन ला। रोड में आ जाबो। समझ से बाहर लगत हे तो। तांबुल फल फूल चघाव। हाव भैया, आई कइसने पूजा हे भाई? आज तक नहीं जाना ना मैं। अरे बेटा, तैं नहीं जाना तभे मैं पूजा करे ला आए हँव रे। ले, ले, ले। दिन बादर के मुहूर्त ला घलोक नहीं देखिया त फटाका नहीं फूटही त का फूटही? दीपावली के फटाका समझ के फोड़ देहूँ वो, मेला मड़ई के फुग्गा समझ के फोड़ देहूँ वो। तोरे चेहरा मा कतका घमंड हे। ये दादा फोड़ डरी, मोला मार डरी, मोला फोड़ डरी। ये दादा, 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 दादा। ये फटाका नहीं, ये अरे दादा रे, ये दादा रे, आ दादा। हाँ, ये दादा, ये दादा, ये मोला फटाका समझ के फोड़ डरी। हाँ, जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जाने मेरी जाने मन, बचपन के प्यार मेरी भूल नहीं।